ना ठीक बा इंसान के कैसन होखे के चाहिए, कैसन जिंदगी जिए के तरीका का होखे के चाहिए का यही सुंदर में बड़ा ही सुंदर एगो कवि अपन भाव दर्शावत है। कैसे कि सब भाव राखी अरे हम ना करे प्रदुमन जी तक कहत रहे कि चैनल लाइल बड़े के तू चिन्हत रह बिहान तरह से हम परिचय करावत नहीं। हां आते आते सब लोग से गले लागल गइल है माने ऐसा बुझाता कि खानदानी परिचय वाला भइल बारे माने पूरा शुरू से परिचय चलत आवत कि सब भाव राखी हम ना करे नास होके यही सन नास होके यही सन करम न करे नास होके यही सन करम न करे नास होके यही सन करम न करे नास होके यही सन करम न सब भाव राखी हम ना करे सब भाव राखी हम ना करे हम ना करे नास होके यही सन करम ना करे नास होके यही सन करम ना करे करम न करे तुम न मिले तो जी घबराए मिले तो आँख चुराए हमें क्या हो गया है ₹100 का पुरस्कार ये दिलखो जो गाना अभी हम गा रहल बानी YouTube पर भी देखे के मिली अपना म्यूजिक YouTube चैनल बहुत सारा रुपया पुरस्कार प्रदुमनो जी के दिहनी हमके भी दिहनी चैनल वाला के मतलब दिलदार होके के छै। हां जी सही बात जैसे आज के चैनल वाला बालो हां हां सब जना पैसा जरूर देता लोग कलाकार के बाबा सब भाव राखी हम ना करे के नाश होके ऐसन करम ना करे के काहे कहत काहे वक्त का पहिया है जनाब न जाने किधर ढूंढ सकता है तराजू के पालरा झुकल वनी भारी बा तराजू के पालरा झुकल वनी भारी बा तराजू के पालरा झुकल वनी भारी बा तराजू के पालरा झुकल वनी भारी बा
आज बा तोहार का हमरो तबारी बा अरे बाप हार का हमरो तबारी बा अरे बाप हार का हमरो तबारी बा। सिक्के का दो पहलू होता है, हेड या टेल। आकाश में फेंकले में तो दूगो में से एगो अइबे करी किया तो हेड आई ना तो टेल आई। तब कोनो जो एमे केहू घुसल नहीं कि हेड आई या चाहे टेल आई। ई वक्त के फैसला निर्भर करता, वक्त के हालात और वक्त पर निर्भर कर रहल बा। तो ऐसे घमंड ना करे कि हमरा तरफ फैसला बात है हमरे तरफ रह जाई, फिर जब सिक्का उछालल जाई तो फैसला पलट भी सके। तो जब अच्छा दिन आवे तो हमेशा अच्छा ही सोचे के चाहिए, लेकिन अक्सर ई ना होला, निगेटिव सोच आ जाला। जब अच्छा दिन आवेला लोग तो बुरा कदम उठावेला, और बुरा कदम उठावेला लोग, अब बुरा दिन जब आवेला तब जाके अच्छा कदम उठावेला। काहे? दुख में सुमिरन सब करे, सुख में करे न कोई। जो सुख में सुमिरन करे तो दुख काहे को होए। शक्ति रूप को मरम न पायो, शक्ति गई तब मन पछतायो। तो जब पास में पावर बा और धन दौलत बा तो सही जगह यूज करी, गरीब के मदद करी, असहाय के सहारा बनी, केहू के बेटी के बियाह कराई। न तो ई ना कि धन हो गइल बा तब सोचत रह कि लो इनका के पहना दे, केस फौजदारी हुई एक बार 5 लाख ध दिए थाना में होई जैसे केस रफा दफा। त ई धन के ई जोग खर्चा नहीं के कइल। तराजू के पालरा झुकल मुनी भारी बा, तराजू के पालरा झुकल मुनी भारी बा, तराजू के पालरा झुकल मुनी भारी बा। आज बा तोहार का हमरो तबारी बा, तोहार का हमरो तबारी बा, अरे बा तोहार का हमरो तबारी बा। ऐसे हम कहत कि आबरा बेसी अरे सितम ना करे के, अबरा बेसी सितम ना करे के। नास होखे ऐसन, नास होखे ऐसन कर्म न करे के। नास होखे ऐसन कर्म न करे सजीवन बूटी खइब तो रोग बलाए सब छूटी। लेकिन केहू के निमन लगता कहीं तक केहू के करैला के सब्जी खाए के भाग चलिलो, नीम के पत्ता केहू के गिलास पीस के पिया दिया सकाने ना ले। कहे कि अब जीभ स्वादिष्ट चीज हो जाता, भले पहले अच्छा लगे बाद में हानिकारक होकर उससे मतलब नहीं। हृदय विशाल मन में, हृदय विशाल मन में भरम ना करे के। नास होखे ऐसन कर्म न करे के। नास
हो गया रे काम